भाई नै कदे महसूस नहीं करा भाई मेरा पैर खराब है, अगर मेरे पे इतनी मेहनत का काम ना हो। और भाई इनकी धर्मपत्नी है, ये बोल और सुन नहीं सकती। तो या होया करे परमात्मा की मेहर। ये फूल सा बालक रहा है, बेटा है भाई या बेटी है? बेटी छोटी है। हाँ। और बोला रे साहस कर सत मत छोड़े, दुख भी माणस सह्या करे। थोड़े दिन में परिवर्तन हो जाए, न्यू की न्यू के रहा करे। और जिसके हाथ में काम और मुंह में राम, उसकी ऊपर आला एक दिन दया करे। या बात बिल्कुल सच्ची करके दिखा दी है भाई सोनू कबीरपुर ने। आज की जो वीडियो कवर करने के लिए पहुंचे हैं भाई, कबीरपुर गांव है, बिल्कुल सोनीपत शहर से सटा हुआ गांव है। पहले भी एक वीडियो बनाई थी सोनू भाई की, आज फिर एक बार वीडियो बनावांगे, एक बार फिर आपको जानकारी देंगे कैसे पशुपालन कर रहे हैं, कितनी मेहनत कर रहे हैं भाई। भाई पैर से विकलांग है, इनकी जो धर्मपत्नी है वो बोल और सुन नहीं सकती, लेकिन फिर भी जसबीर एक बार घुमा के दिखा दे भाई, कितने पशु भाई ने। शहर के अंदर, कोई गांव नहीं है यो, शहर के अंदर, और जगह की भी कमी है। आप समझ सको भाई कितनी मेहनत करनी पड़े है। एक, दो, तीन, चार, पाँच, छह, सात, आठ, नौ, 10, 11 पशु हैं जसबीर भाई, 11 पशु बांध रखे। तो सोनू भाई वो पूरी डिटेल जानेंगे एक बार कि भाई इतने मेहनती कैसे हैं और कैसे एडजस्ट कर रहे हैं। सोनू भाई राम राम। राम राम भाई साहब। एक बार दर्शकां नै और कर दो राम राम। सभी दर्शकों को राम राम, मेरी तरफ से राम राम। और ठीक हो सोनू भाई? हाँ जी, ठीक ठाक। तो भाई पहली जो वीडियो बनाई थी हमने, वो भी काफी पसंद करी लोगों ने, क्योंकि आपका जो हौसला है वो बहुत बड़ा है। इतने अच्छे अच्छे पशु शहर में तो भाई हरे चारे की परेशानी हो है और भाई जगह की भी कमी है, कैसे मैनेज कर रहे हो भाई साहब? बस जी, हौसला चाहिए। अच्छा। हौसले के आगे सब कुछ झुका है जी। अच्छा, हौसला चाहिए, सबतै बड़ी बात है। हाँ जी। आदमी नै हिम्मत नहीं हारनी चाहिए। सोनू भाई, आप जैसे बता रहे थे कि भाई मेरे पिताजी भी करते थे ये काम। हाँ जी। तो आपके पिताजी ने भी काफी पशु रखे हैं। हाँ जी। और आप जो काम कर रहे हो शहर के अंदर, दूध का काम कर रहे हो या ब्रीड पर काम कर रहे हो या सेल परचेज का काम कर रहे हो? मेन तो जी अपना दूध का है जी। अच्छा, दूध का काम है। हाँ। के भाव है यहाँ पे दूध भाई? दूध 73 रुपए जी। 73 रुपये। हाँ जी। 73 रुपए में भाई सोनीपत शहर के अंदर दूध सेल होता। कबीरपुर में आसपास में कोई वीडियो देख रहा हो और भाई दूध बंधवाना चाहता हो, सै माड़ा मोटा फालतू? ना, इब नहीं है जी फालतू। इन दिनों में तो भाई वैसे ही कमी हो जाए दूध की, क्योंकि जो मान लो आदमियां के पसीने आए रहे तो भाई पशु तो दूध कम में निकाल रहे हैं। तो भाई आज की वीडियो में कितने पशु दिखाओगे? पशु तो एक के दिखावांगे जी, वो भी सेल ते ही, वो भी मजबूरी है जी सेल करना भी। अच्छा, मजबूरी। हाँ जी। एक चीज देख भाई, वीडियो पूरी बनाने से पहले मैं एक दो बात बूझूंगा भाई ते। भाई एक बार भाभी ने बुला ल्यां वीडियो में। कोई न्यू कहा करे जोड़ी बिचौला बनावे है, कोई न्यू कहे जोड़ी राम बनावे है। तो भाई हम मानने हैं जोड़ी राम तो बना दे है, पर उन्हें निभावे इंसान है। जुकर इनका तालमेल आप देखोगे, सोनू भाई ने कदे महसूस नहीं करा भाई मेरा पैर खराब है, अगर मेरे पे इतनी मेहनत का काम ना हो। और भाई इनकी धर्मपत्नी है, ये बोल और सुन नहीं सकती। सोनू भाई कहाँ की है, एक बार पूछना इनसे। ये जी दिल्ली। दिल्ली की हैं? हाँ जी। अगर मान लो आप पूछो, बातचीत करो, तो किस तरीके से बातचीत करो भाई साहब? बस इशारा तो है। अच्छा, इशारों से। हाँ। तो आज इनने एक बार ये पूछो नी, कोई भैंस ने सेल करें, कर दें? या भैंस बेचें? कर दे। कह दी भाई, नहीं पता है, देखो के जगह की तंगी है। तो देखो, या होया करे परमात्मा की मेहर। ये फूल सा बालक रहा है, बेटा है भाई या बेटी है? बेटी छोटी है। हाँ जी। और कहा करे ना भाई, कम उम्र में कई जिम्मेदारी ले ले हैं, यो उन मत है छोरा, यो पूरी मदद करता होगा भाई। हाँ जी। सारा काम करवा ले है। 1.5 किलो दूध भी काढ़ दे है जी। अच्छा, 1.5 किलो दूध भी काढ़ दे। देख लो, कम उम्र में इसने धार काढ़नी भी सीख ली है। और भाई अपने पिताजी की पूरी मदद करे है। और हंसमुख है पूरा डांगरां ने। मैं बोला, मैं बेचूंगा, रोण लग गया जी। रोण लग गया। मैं भाई जंगा कोने, इन झोटिया पे मका घाम रहा है, इस मारी बेचे। तो रोण लग गया छोरा। चलो कोई ना, करवा कर बेटा न्यू मिनट का काम। चलो बैठ जाओ भाई आप। भाई भगवान ते दुआ करें सोनू भाई, आपका परिवार ऐसे ही हंसता खेलता रहे और भाई काम में ऐसे ही आप लगे रहो। तो सोनू भाई एक चीज बताओ मन्ने आप। हाँ जी। या जो भैंस है, हाँ जी। इसके बारे में बातचीत करेंगे जसबीर भाई आज। एक चीज और, आपने अपना अनुभव बताया था उस वीडियो में कि भाई मैंने अंधेर में टिक्का धरवा रखा, 100 के 100 कटिया होगी। हाँ जी। कटिया ही हुई थी भाई? दोनों कटिया हुई थी जी। दोनों कटिया हुई? दोनों कटिया। वो बेच दी, घरां ए है? ना, एक यार जी, एक ऊपर ली। अच्छा, ये दोनों कटिया हैं भाई जी। और या जो भैंस है भाई, इसकी क्या डिटेल? हाँ जी। या चौथी बार ब्याह होगी जी अपने। चौथी बार बच्चा देगी अपने घर पे भाई। हाँ जी। देखिए भाई, तीसरे ब्यांत में कितना दूध दिया इसने? तीसरे में जी इसने दिया था बिना बाखर के 14 किलो दूध काढ़ा जी। बिना बाखर, नॉर्मल, बिल्कुल नॉर्मल डाइट, शहर के अंदर। खाया कोन्या जी बाखर इने। आड़े तो न्यू मान ले भाई, मेन गली पे मकान है भाई का, घड़ी घड़ी में हॉर्न बाजे है, डिस्टर्ब हो पशु हॉर्न तो भाई, घड़ी घड़ी में हॉर्न बाजे, फिर भी इसने न्यू मान लो 14 लीटर किलो। मतलब जी अपना तो डोलुआ तै मुफ्त है। डोलुआ तै मुफ्त है भाई। तो 14 लीटर दूध निकाल्या भाई इसने। और भाई एक जेन्युइन जानकारी दी है भाई ने, ना तो कोई साइज और वो देख के 17-18 भी कह सके था। है सोनू? हाँ जी, और एक महीना 13 दिन रह गई थी जब या छोड़ी थी, 6 किलो दूध पै जी। एक महीना 13 दिन बाकी था जब छोड़ी थी। हाँ जी। उस टाइम पे भी 6 किलो दूध काढ़े थी या। हाँ जी। कौन से बुल तै प्रेग्नेंट है भाई जी या? या जी महाबली है। महाबली कित का है भाई जी? फिर मैं तो सानी लेने जा रहा था जी, नहीं, इतने टेक दिया था। अच्छा, इतने टिक्का धर दिया था अपना डॉक्टर ने। हाँ जी। सोनू भाई ने, मैं तो सानी लेने जा रहा था, मन्ने नहीं बेरा, इतना डॉक्टर साहब ने टिक्का टेक दिया था। हाँ जी। स्ट्रा तो दिखाई होगी आप तो सुना। हाँ, बस महाबली की थी वो स्ट्रा। अच्छा। मन्ने भी नाम ना सुना जी महाबली का कदे। अच्छा। हाँ। चलो ना भाई। इसका धरवाए थे झोटी का जी। फिर या सीमन पकड़े कोन्या इने, आखिर में या झोटे धोरे करवाई जी। डायरेक्ट क्रॉसिंग करवाई भाई। डायरेक्ट। अच्छे अच्छे पशु बांध रखे हैं। ज्यादा तै ज्यादा दूध कौन सा पशु दे रहा है फिलहाल अपने पास भाई साहब? फिलहाल या दे रही है जी। कितना दूध दे रही है भैया? टाइट, बिल्कुल टाइट ल्योटे की है भाई। कितना दूध काढ़े है या? दूध या इब हफ्ते तो सेट हुई है ना, तो 18 किलो दूध पै चाल रही थी जी। और जिसमें अगाड़ी तो इसकी 3.5 किलो के आसपास की अगाड़ी थी, इब अच्छा। 1.25 किलो की अगाड़ी रह रही है। इब 1.25 किलो की है। कितने दिन की ब्याई होगी या? या 2.5 महीने की होगी जी। 2.5 महीने की ब्याई। हाँ। इब फिलहाल कितना दूध है रे? इब भी 16 तै ऊपर ऊपर चाल रही है। 16 तै ऊपर ऊपर चाल रही है। चलो जी, बहुत बढ़िया। इब भी खोर में बाखर पड़ा हुआ जी। दिखा दिए भाई जसबीर। बाखर कम खाओ जी। अच्छा। हाँ, या चीज तो है भाई, पशु जितना खाओगा उसा दूध काढ़ेगा। हाँ। और बहुत बढ़िया। इनकी तरियां रंज का खाओ ना जी, हाँ। दूध काढ़ देता मैं 22 किलो इस तरह। कौन सा ब्यांत है इसका? इसका चौथा है जी। इन्हें बेचोगे कि नहीं? ना, इन्हें इसने सेल नहीं करेंगे, इन्हें सेल करेंगे भैया, चौथी बार बच्चा देगी। हाँ, या भी मजबूरी है जी। भाई देखो, बात हमने भी दिखा, जगह की कमी है। या कटिया रखेंगे जी। जगह की तंगी है, इसे की कटिया है या? हाँ जी। न्यू मान लो साल भीतर बच्चा दे देगी या? हाँ, साल भी ना होगा जी पूरा। साल भी नहीं होगा पूरा। हाँ। चलो बढ़िया भाई, देख हम तो नहीं बनेंगे, इसे भैया का नहीं वो जोटा लागता रहना चाहिए। 21 दिन की होता ही बोल पड़ी थी, मगर ना कोना करवाता। हाँ। मतलब उसके 10 दिन बाद फिर दोबारा, हाँ। दोबारा फिर करवानी पड़ी यार। अंधेर की बाट तो नहीं देख गया ना, अंधेर की ना थी। एक मैं you can चंदन में। हाँ। तो अब की बार कटड़ा हो सके है भाई फिर। हाँ। है सोनू भाई? क्यों, मैं उस टाइम पर था कोना ना, सैनी लेने जा रहा था। अच्छा, अच्छा, अच्छा जी। तो भाई अब बात करेंगे इसकी कीमत की। सोनू भाई, अगर सेल करोगे तो कीमत एक ए मांगिए सोनू। हाँ जी। देख, आप भी कोई परेशान ना करा अपना, बार बार कॉल करके एक ही कीमत मांगिए भाई, इस तै घाट तो सेल करेंगे नहीं। तो इसकी कीमत बताओ, कितने में सेल करोगे इसने? इसकी कीमत जी 1,30,000 में सेल करेंगे जी इसने। 1,30,000 में, फोर्थ लैक्टेशन है इसका, हाँ। चौथी बार बच्चा देगी या, और भाई महाबली से प्रेग्नेंट है, तीसरे ब्यात में 14 लीटर दूध इसने काढ़ा। हाँ। ये डिटेल होंगी भाई साहब। लत्ते बीमार हो गई थी जी, या क्यों 2-3 दिन की ब्याई थी, या मेरे पास आनी थी जी 1 बजे के आसपास, हाँ। और या आई थी 5 बजे। चवाई चुई की किसी का भाई? कत्ती एक नंबर की है जी। सुपर। हाँ जी। फुल्ली चवाई बिल्कुल भाई। बिल्कुल। तो 1,30,000 में सेल करोगे भाई? हाँ जी। इसमें क्या मैं सोनू भाई गुंजाइश भी? सब कुछ इससे में आ गया जी, इसा रेट बताया है। इसमें मान सम्मान भी आ गया? हाँ जी, कति इसा रेट बताया है। रेल जिसा भाड़ा। लेन देन का रेट बताया भाई ने 1,30,000। कै दिन बाकी है भाई साहब इसके? इसके जी 16 तारीख ने दिन पूरे हो जाएंगे जी। 16 ने, आज 12 ने वीडियो बनावा हां आपां, 4 दिन पाछे इसके दिन पूरे हो जाएंगे, उसके बाद या कभी भी बच्चा दे सके है। तो भाई जो भी भाई खरीदना चाहता हो, सोनू भाई कबीरपुर में रहते हैं और जो कि बिल्कुल सोनीपत मान लो आप, हाँ जी, सोनीपत में रहते हैं। फोन नंबर क्या है अपना सोनू भाई? 9034225812। 9034225812, यो फोन नंबर है। व्हाट्सएप भी चलाओ इस पे? हाँ जी, व्हाट्सएप। व्हाट्सएप नंबर भी यही है भाई। जो भाई डिटेल से संतुष्ट हो, रेट से संतुष्ट हो, वो भाई कॉल कर लियो। 4 दिन बाकी है ब्याण के, 1,30,000 रुपये कीमत। हाँ जी। और भाई का हौसला बढ़ाने के लिए कमेंट जरूर कर दियो। राम राम सारे भाइयां ने, राम राम कर दियो। राम राम जी।